रोज रोज के माजा मारल छूट गइल हो। अरे रे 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 भौजी काहे छटपटातिया? ऐसन का हो गइल होली के दिन में कि भौजी छटपटातिया? तमाजा मारत में बैगनवा भीतर टूट गइल हो। अच्छा तो ई बात ह, मजा मारे में बैगनवा भीतरी टूट गइल बा। अच्छा तो सारे बैगन न टूटो कि सारे ऑस्ट्रेलिया के बीमारी न धरो। सारा ऐसन ऐसन गाना गइबो त सारा बैगन न भीतरी टूटी कि सारे तोहरा ऑस्ट्रेलिया के बीमारी न धरी। ऐसा गाना गौला के वजह से इस सारा के कुछ दिन पहले ऑस्ट्रेलिया के बीमारी धइले रहे, मरते मरते बचल बा ई सार। रोज रोज के माजा मारल छूट गइल हो। ऐसन बात बिल्कुल नहीं है कि खाली गाना मनोरंजन खातिर बनावल गइल बा। सारे जैसन कर्तव्य करबा वैसने तोर फल मिली ना। सारे लोग देखा तारो ऐसन ऐसन छिलल छिलल छिनार छिनार गाना गावल जाला। एगो होखेला दुगोला मतलब ओकर दुगो होखेला, लेकिन ई सरवा साफ साफ बैगन हिला हिला के ढुका ढुका के देखावता है। में कौन ऐसन इंसाफ वाला बात बा भाई लोग? ई वीडियो सिर्फ मनोरंजन खातिर ना भाई, वीडियो सिर्फ गंदगी के खिलाफ बा भाई लोग। गंदगी के खिलाफ कैला पर ऐसा बात नहीं के हमहू एकरा सपोर्ट कैले रही, माने वीडियो बनैले रही जे गरीब बीमार पड़ रहे, लेकिन सरवा हम ना जानत रही कि सरवा इतना छिनार बा। ना है सर तू मिसरी काहे लखैबा? अब हमार लार खा लो। हाँ सारे में भौजी के कौन काम है आ का काम है? आपस में तोहनिए गाड़ा मारी को लो। हाँ सार भौजी के सिल का अब तैका देर के बाद तो तू इहो कह देबू कि तोरो गाड़ के सिल पैके बा कि ऊपर हाथ नहीं पहुँची। अरे हे सार ऊपरा हाथ न पहुँचता तो नीचवा रंगवे का साया उठाइए देले बारे घुस जो भीतरी। अब निकलिए 9 महीने के बाद। भाई लोग तो रहे तूफानी लाल जे अपना गाड़ी से अखरोट फोड़त रहे, आई हुए प्रमोद प्रेमी। एकरा से सुन लो इस सरवा का कहता पिया खैनी खा के डाले तो बेचैनी धरेला। पिया खैनी खा के डाले तो बेचैनी धरेला। एकरा हिसाब से दारू पी के गाड़ मार ली तो गाड़े फाट जाई। हे भाई लो इनकरा बोइन चोदो हेकनी के जथी मुंह में आ जाई हक दी माने गादी आ जथी गाड़ी में आ जाओ पेलवा ली। रोज से जिया मारता बलमुआ सखी रे मोरा 2.5 घंटा। हे भौजी तू शुक्रिया मनाव कि वो 2.5 घंटा मारेला। हम तो रहती ना तो मार मार के तोहर गोड़िया फाड़ देती। सखी रे मोरा 2.5 घंटा। केहू आदमी के भतार 2.5 घंटा मारता तो केहू आदमी के भतार 3 घंटा मारता ना। बहिचो हमनी तो चुतिया है, हमनी के तलारे ना खड़ा होखेला।